13 अउ 14, 2 दिन हमर कॉन्ट्रैक्ट करे के बाद शूट करे बर आए? हाँ, 10 तारीख के वहाँ कॉन्ट्रैक्ट करिस हे, कॉन्ट्रैक्ट साइन करे हे, अउ ओकर बाद 13-14 के शूट भी करे हे। वो आप ला 13-14 के शूट के दौरान बताए भी नहीं कि मैं कॉन्ट्रैक्ट करे हूँ? हमन ला नहीं बताए, हमन ला सीधा बताइस हे 17 तारीख के, वही फोटो भेजिस हे ओकर कॉन्ट्रैक्ट की कि ऐसे ऐसे कॉन्ट्रैक्ट हवे। ओमन जिन सामने नहीं चाहतन कि गिरधर साहू ला फोन लगाए, आके मैटर सॉल्व होए। एक तो अगर ओला नहीं करना है तो मत करे भाई, हमन ला कोई दिक्कत नहीं। हमर जिन रीशूट, अभी गाना फिर से रीशूट करे लगही, हमन कलाकार हरन, हमन अब कोनो हालत में रुकने वाला नहीं हन। त मैं ये चाहता हूँ कि जेन जितना भी रीशूट के खर्चा वर्चा होए, वो आके ओला देवे, ताकि हमन रीशूट कर सकन। प्रमोशन कोई दिक्कत नहीं, मैं अपन जो है गाना रिलीज करूँ, मैं अतेक करे ओला मोर मतलब अतेक छोड़ दे रहे हूँ। पर मोला जब समझ में आइस कि यार ये तो मोर साथ के अलावा पाँच छः जन सन ऐसे करत यार, ये तो गलत बात है। मतलब मैं बोले ये गलत है, धोखाधड़ी, बिल्कुल कार्रवाई हो। छत्तीसगढ़ के जेन इंडस्ट्री हवे, म्यूजिक इंडस्ट्री, तेन आगे बढ़ही। अउ ओमा गिरधर साहू जैसे इन्फ्लुएंसर मन ह आके सब एदे काम ला खराब करत हे। अउ ऐसे नहीं है कि सिर्फ मोर काम खराब होए, मोर साथ पूरा टीम रहिस। नमस्कार, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। संगवारी हो, अभी आप सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के खबर देखत रहिथो और छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आप मन एक बहुत सारा भी कंट्रोवर्सी देखत हो, एक दूसरे के ऊपर एफआईआर, एक दूसरे के ऊपर शिकायत के बहुत सारा मामला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में देखे बर मिलत हे। तो यही बीच में जो है मैं अभी खमारडीह थाना में हवं, रायपुर खमारडीह थाना में, और यहाँ पर एक इन्फ्लुएंसर यूट्यूबर गिरधर साहू के ऊपर शिकायत दर्ज कराए बर आए हे। कुछ प्रोडक्शन हाउस ह धोखाधड़ी के शिकायत के मामला सामने आए हे गिरधर साहू के ऊपर। गिरधर साहू के ऊपर तमाम जो कुछ लोग मन ह, कुछ प्रोडक्शन हाउस जो हवय, ये प्रोडक्शन हाउस के कुछ भाई मन हवय, ये मैं आप मन ला दिखाना चाहता हूँ। तस्वीर में आप देख सकते हो कि कुछ प्रोडक्शन हाउस मन जो है गिरधर साहू के ऊपर धोखाधड़ी के शिकायत दर्ज करात हे। आप मन ला तस्वीर में देख सकते हो, कुछ भाई मन खड़े हुए, ये मन जो है शिकायत दर्ज करात हे गिरधर साहू के ऊपर, इन्फ्लुएंसर गिरधर साहू के ऊपर। और बात करबो भाई मन से थोड़ा देर में कि का कुछ हवे मामला, का कुछ शिकायत लेके आए हुए हे मन ह खमारडीह थाना में। अपन गोठ बात करथन थोड़ा देर में। तो गोठ बात करथन जो गिरधर साहू के ऊपर जो आरोप लगाए बर आए हे, जो मन शिकायत दर्ज कराए बर आए हे कि वो धोखाधड़ी करे हवे करके, हमन गोठ बात करथन भाई मन से कि का कुछ धोखाधड़ी करे इन्फ्लुएंसर गिरधर साहू ह। भाई आपके स्वागत है, सबसे पहले तो आपके नाम बताओ। मोर नाम हवे अवीर, मैं हा रैपर, लिरिसिस्ट, कंपोजर अउ एज अ प्रोडक्शन मैनेजर में काम करता हूँ मैं हा छायाचित्र प्रोडक्शन में। अच्छा, का कुछ पूरा मामला है, गिरधर साहू ह का धोखाधड़ी करे हो, आप मन जो शिकायत लेके आए हो, का शिकायत लेके आए हो? हमन हा गिरधर साहू ऊपर कंप्लेन करे बर आए हन। का होइसे, हमन हा गिरधर साहू ला as a hero, as a main lead हमन हा ओला कास्ट करे बर बात करे रहेन 27 अप्रैल के album song, CG album song हमन बनाथन। त अब का होइसे, अब हमन बात करे हन, सब चीज़ बात वात फाइनल हो गए कि हाँ वो करही ऐसे काम वाम कहिके। अब हमन 13-14 के शूट रखे हन, ओकर पहली कोरियोग्राफर वगैरह सब चीज़ तैयारी करे के बाद 13-14 तारीख के हमन शूट रखे हन। अब 13-14 तारीख के हमर मन के पूरा शूट कंप्लीट हो गए, पूरा रात तक चलिस शूट, पूरा शूट हमन कंप्लीट करे हन। अब ओकर बाद जब सब चीज़ हो गए, पोस्टर वोस्टर बने के बाद ना 17 तारीख के गिरधर ह हमन ला ना मैसेज करथे, एक ठोक व्हाट्सएप में इमेज भेजिस हे जेमा ओकर कॉन्ट्रैक्ट रहिस हे। अब वो कॉन्ट्रैक्ट में लिखा है कि 10 मई के गिरधर साहू कॉन्ट्रैक्ट करे हे रुद्र म्यूजिक प्रोडक्शन सन कि ओ हा 3 महीना ले न ककरो सन शूट कर सके, न ककरो गाना प्रमोट कर सके, न वो ककरो सन काम कर सके। अब हमन हा देखे हन कॉन्ट्रैक्ट ला, हमन एकदम कि शॉक हो गेन कि ये कैसे हो गए। वो हमन ला बताइस नहीं है। जब ओकर 10 तारीख के कॉन्ट्रैक्ट साइन होए, ओकर बाद 14 तारीख आपके पास शूट करे बर आए। 13 अउ 14, 2 दिन हमर मन कॉन्ट्रैक्ट करे के बाद शूट करे बर आए। हाँ, 10 तारीख के वहाँ कॉन्ट्रैक्ट करिस हे, कॉन्ट्रैक्ट साइन करे हे, अउ ओकर बाद 13-14 के शूट भी करे हे। और आप ला 13-14 के शूट के दौरान बताए भी नहीं कि मैं कॉन्ट्रैक्ट करे हूँ? हमन ला नहीं बताए, हमन ला सीधा बताइस हे 17 तारीख के, वही फोटो भेजिस हे ओकर कॉन्ट्रैक्ट की कि ऐसे ऐसे कॉन्ट्रैक्ट हवे। ओमन जिन सामने प्रोडक्शन वाला है, ओमन मना कर दे कि प्रमोशन वगैरह नहीं करना है, ना मैं प्रमोशन कर सकूँ। अब भाई ते मेन लीड हवच, तहीं प्रमोशन नहीं करबे, जब तोर से ओकरेच बर लेहन तोला कि तेहा प्रमोशन वमोशन करबे, हमर मन के सहायता करबे, ठीक है, ओकरे बर तोला कास्ट करे हन, तोर ऊपर पैसा लगाए हन, अब तहींच नहीं करबे, त ऐसे कैसे चली? हमन अउ काकर से करवाबो? तो ये मतलब जैसे ये गाना काकर हे, सिंगर का, कंपोजर कौन हरे, आप हरो कंपोजर? जेन गाना हवे तेकर सिंगर हवे हमर ऋषिराज पांडे भैया, अउ ओकर साथ में ना प्रियांशी तिवारी जेन हवे ओ गाहे, अउ जेन लिरिसिस्ट हवे तेन मैं हरव, मैं लिरिक्स लिखे हूँ गाना के, अउ जेन बोल रहिथे, कंपोजिंग जेन रहिथे, वो काम मैं करे हूँ, अउ साथ में जेन प्रोडक्शन मैनेजमेंट के काम है, वो सब पूरा काम ला मैं ही करे हूँ। तो मतलब का कहना है आपके, का विचार है कि ऐसे गिरधर साहू करत हे या गिरधर साहू जैसे वो इन्फ्लुएंसर मन करत हे, का मतलब ये चीज़ का गलत है या सही है? मोर ऐसे कहना है कि ये चीज़ से, ये तो साफ से बात है, बहुत बहुत गलत चीज़ हरे, बहुत गलत चीज़ हरे। कोनो हा प्रोडक्शन टीम हा कोई भी, अब वो इंसाने हरे प्रोडक्शन वाले हा, वो कोनो मशीन तो नहीं हरे, ओकरो अंदर फीलिंग्स हे भाई, ओकरो इमोशन हे। अब तें ओकर साथ खिलवाड़ करत हो, ओला धोखा देवत हो, जब वो तोर ऊपर भरोसा करके तोला काम दे हे, तोला तोर संग काम करवात हे, अउ ओकर बाद तेहा अगर ऐसे करत हस, अब ते ओकर काम नहीं करत हस, तेहा प्रमोशन वगैरह नहीं करत हस, जो भी है, तो वो तो धोखाधड़ी हरे। तो मैं ये चाहता हूँ कि जेन थोकन जैसे फॉलोअर वॉलोअर आ जाथे, 1-2 लाख जैसे फॉलोअर हो जाथे, तो ये सब चीज़ नहीं करना चाहिए। भले तुहर मन के फॉलोअर हवे तुहर जगह भाई, लेकिन जेन काम होथे काम हरे, ओला प्रोफेशनल असन करो। पहली एक कॉन्ट्रैक्ट ला साइन करो तो ओला ख़त्म करो, फिर दूसरा सन करो। मोर ये कहना है कि ये सब बहुत गलत है। मतलब एक साथ तीन झन से कॉन्ट्रैक्ट करत, आपसे कॉन्ट्रैक्ट करे। मैं बता देथों संगवारी हो, कैमरामैन भाई थी मोर को तरफ दिखाओ, मोर सन भी वो एक गाना कर चुके, जब एकर एक ठन भी गाना नहीं आ रहिस हे गिरधर साहू के, मोर एक प्रोडक्शन हाउस है, केपीवी म्यूजिक में वो गाना कर चुके हैं, ओकर एक ठन भी गाना नहीं आ रहिस हे। और सेम चीज़ मोर साथ करे कि वो मोला लास्ट में बताथे, जब मैं पोस्टर रिलीज करत हों कि मैं मोर फलाना फलाना सन कॉन्ट्रैक्ट हो गए, तो भाई एला धोखाधड़ी बोली यार। एहा साफ तौर से धोखाधड़ी हवे, एला धोखाधड़ी कहिथे। अब वो ऐसे हो गए, अब तें तीन जगह काम करत हच एक साथ। अब तेहा हाबच, तेहा रायपुर में हाबच, तोला दुर्ग में भी काम करना है, भिलाई में भी काम करना है और बेमेतरा में भी काम करना है और सब जगह ले तोला पैसा लेना है। ओकर बाद सब ला कहि देना है कि भाई मैं बेमेतरा में काम करे हों, दुर्ग वाले तुमन जान लो अपन, रायपुर वाले तुमन अपन जान लो, ठीक है, मैं नहीं कर सकों प्रमोशन, एकर सन मोर कॉन्ट्रैक्ट हो गए है। अब हमन हा जब भाईचारा में काम करत हन, ओकर सन अच्छा से व्यवहार करन, गुडविल में काम करत हन, त ठीक है, चल, लिखित में कोई कॉन्ट्रैक्ट नहीं कराए हन, अतना कुछ होइस हे, सब चीज़ हमर मन तीर प्रूफ हावे, ऐसे नहीं है कि कॉन्ट्रैक्ट नहीं कराए हन, सब चीज़ प्रूफ हावे, पूरा शूट होहे, पूरा गाँव वाला मन हे, पूरा डेट वेट, व्हाट्सएप चैट सब हावे। लेकिन ओकर बाद भी अगर ऐसे धोखाधड़ी होवत हे, तो एक तो वो इंसान अच्छा नहीं है, ठीक है, नहीं तो जेन फॉलोअर आए के बाद ओकन घमंड आ जाथे ना, वो चीज़ हो गई ओकर साथ। अब का हो गए वो मैं नहीं जानों, लेकिन वो करे धोखाधड़ी हावे सब झन सन। कतेक के अगर खर्च होइस होही आपके शूट में, प्रोडक्शन में? ऐसे है जैसे सब झन जानते हो, भाई भी एकरो चैनल हावे, यहू गाना बनाथे, कि ऐसे नहीं हरे कि तेहा 5-10 हजार लेके जाबे और तोर खर्चा हो जाई, इतना तोरा म्यूजिक वीडियो तोर निपट जी, वैसे नहीं होय। अब हमर कास्ट रहिस हे, तो कास्ट मन ला हमन पैसा दे हन, ओकर बाद जेन कैमरा रहिस हे, तेमा एक दिन के 30 हजार रुपये लगे, 2 दिन शूट चलिस हे, 60 हजार रुपये। अब ओकर बाद अतना अतना खर्चा होइस, ओवरऑल कम से कम ना 1.5 लाख के आसपास खर्चा होए हे। अच्छा। अब एक तो प्रमोशन वो करव नहीं कहाथे, अब वो 1.5 लाख जेन खर्चा करेन हमन, यही नाम से करेन कि व्यूज आही, ठीक है। हमन छत्तीसगढ़ में अतना अच्छा गाना बनाएन, अतना अच्छा सिंगर ला लेके, ये सोच के कि छत्तीसगढ़ के मन सुनही, ओमन ला, ठीक है, कि हमर मन के जेन कल्चर है तेन आगे बढ़ही, जेन छत्तीसगढ़ के जेन इंडस्ट्री हवे, म्यूजिक इंडस्ट्री, तेन आगे बढ़ही। अउ ओमा गिरधर साहू जैसे इन्फ्लुएंसर मन ह आके सब एदे काम ला खराब करत हे। अउ ऐसे नहीं है कि सिर्फ मोर काम खराब होए, मोर साथ पूरा टीम रहिस हे। अब सब झन पूछत हे कि भाई गाना कब आही, पोस्टर रिलीज नहीं होत हे, अब मैं ओमन ला का जवाब दऊँ? जवाब कौन दिही, जब मोर गलती नहीं है, मैं अपन ईमानदारी से काम करे हूँ, ओकर साथ अच्छा व्यवहार रखे हूँ, ना कुछ कहीं ओला कुछ करे हूँ, ओकर बाद भी अगर वो ऐसे करत हे तो ओकर का मतलब, का मतलब अतना पूरा पैसा वो करे के, खर्चा वर्चा करे के, अतना अच्छा काम करे के का मतलब सही रहे के? अच्छा, तो आप मन का चाहत हो, थाना प्रभारी से का चाहत हो, गिरधर से का चाहत हो आप? हमन गिरधर साहू हा 22 तारीख, 22 मई से हमन हा ओकर कोई कांटेक्ट करे कोशिश करत हन, कॉल करत हन, मैसेज करत हन, कोई रिप्लाई विप्लाई हमन ला देवत नहीं रहिस हे। 1 जून के डायरेक्ट मैसेज करिस हे कि भाई मैं नहीं कर सकूँ प्रमोशन वगैरह, ओकर बाद फिर वो कांटेक्ट करे ल बंद कर दिस, हमन ला एक साफ तौर पे इग्नोर करत हे वो। त ओकरे सेतिन हमन हा कि वो बैठ के बात कर लेतिस त बात अलग रहितिस, लेकिन वो नहीं करिस हे। ओकरे सेतिन हमन थाना में आए हन अउ थाना में कंप्लेन करेन। हमन यही चाहथन कि गिरधर साहू ला फोन लगाए, आके मैटर सॉल्व होए। एक तो अगर ओला नहीं करना है तो मत करे भाई, हमन ला कोई दिक्कत नहीं। हमर जेन रीशूट, अभी गाना फिर से रीशूट करे लगही, हमन कलाकार हरन, हमन अब कोनो हालत में रुकने वाला नहीं हन। त मैं ये चाहता हूँ कि जेन जतना भी रीशूट के खर्चा वर्चा होए, वो आके ओला देवय, ताकि हमन रीशूट कर सकन, या फिर जेन प्रमोशन में खर्चा होतिस गिरधर साहू के नहीं करे के वजह से, वो आके हमन ला मुआवजा के तौर पे देवय। अउ जेन हमन ला मेंटल ट्रॉमा, जेन स्ट्रेस वगैरह जेन झेले लगे हे, ओकर तो बातेच अलग हे। लेकिन बस हमन अतना चाहथन कि जेन रीशूट के पैसा दे दे या फिर हमर प्रमोशन के पैसा दे दे। अउ मैं ये चाहूँ, अब ये बहुत जरूरी है, जैसे तोर सन होइस हे भाई, मोर सन होवत हे। अब जैसे हमन कुछ कदम नहीं बढ़ातेन, कुछ नहीं करतेन, त कतना झन प्रोडक्शन, कतना सारा प्रोडक्शन कंपनी हरे, धोखाधड़ी करही। बहुत झन सन धोखाधड़ी कर सकथे, काबर के छूट मिल जाथे ना। अपने जैसे ते कुछ नहीं करबे, मैं कुछ नहीं करूँ, मैं तो कुछ करबे नहीं करे। मैं कैमरा वाला ल बताहूँ कहात हों, ठीक है, नहीं करना है प्रमोशन, कोई दिक्कत नहीं, मैं अपन जो है गाना रिलीज करूँ, मैं अतेक करे ओला मोर मतलब अतेक छोड़ दे रहे हूँ। पर मोला जब समझ में आइस कि यार ये तो मोर साथ के अलावा पाँच छः झन सन ऐसे करत यार, तो ये तो गलत बात है। मतलब मैं बोले ये गलत है, धोखाधड़ी, बिल्कुल कार्रवाई होना चाहिए ऊपर। बिल्कुल कार्रवाई होना चाहिए। काबर कि अब देख, जैसे अब वो कैसे एकदम वो अपन आप ला बहुत बड़े वो समझ जाही कि चल, एमन तो कुछू नहीं करिस, त वो कोनो का करही। त ए बहुत ओला सबक सीखना बहुत जरूरी है कि ककरो सन गलत करबे त भाई तोर सन भी गलत होही। ऐसे नहीं है कि तेहा गलत करके चल देबे, तेहा पैसा कमा लेबे, ठीक है, लेकिन पैसा अगर कमात हच मोर भाई, इज्जत भी तो कमा, नाम भी तो कमा, सामने वाले सन रिश्ता भी तो अच्छा रख। तेहा ऐसे हमन ला अतना दिन तक अटका के रखे, ओकर बाद तेहा ऐसे चुपचाप निकल जाबे, ऐसे थोड़ी होथे। अब मैं हा बस यही चाहत हूँ थाना वाले मन से कि वो कांटेक्ट करे गिरधर साहू ला, वो जो भी मैटर है तेला सॉल्व करे। और जितना भी प्रोड्यूसर जो भी हवे, मैं यही चाहत हूँ कि अगर तुमन इसने कोनो आर्टिस्ट सन काम करत हो भाईचारा में, गुडविल में, त तुमन अपन हिसाब से भाई देख वेख के करो, काबर कि एमा रिस्क है। सब इन्फ्लुएंसर जैसे दिखथे वैसे नहीं होय। अब कई झन ऐसे रहिथे जेन सामने बहुत अच्छा बनी, बहुत अच्छा से बात करी, लेकिन तुमन ला बाद में पता चलथे ओकर असली रंग का है। मैं भी एक चीज़ बोलना चाहता हूँ, गिरधर साहू मोला व्हाट्सएप में मैसेज डालिस कि मोर गाना फेमस होइस हे रुद्रा म्यूजिक में, तब तेहा गाना ला रिलीज़ करत हस। पर ऐसे कुछ नहीं है, प्रोडक्शन हाउस के द्वारा जो आदेश दे जाही, वो तब गाना रिलीज़ होही। और दूसर चीज़ कि गिरधर साहू मोर पास काम मांगे बर आ रहिस हे और खुदे कांटेक्ट करिस कि मोला गाना करना है। अब मैं अतेक कलाकार मन के इंटरव्यू ले, अतेक बड़े-बड़े कलाकार मन के इंटरव्यू ले, तब मोला काकरो के प्रसिद्धि से मतलब नहीं रहा है। हमला ये मतलब रहिथे कि भाई हम कलाकार ला दिखाथन कि कलाकार स्ट्रगल करत हे, कलाकार ऐसे हवे, कलाकार वैसे हवे। आप मन देखो, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला कोई मीडिया पहले कवरेज करत रहिस हे? नहीं करत रहिस ना। यूट्यूबर मन अपन एक स्टैंड लिस्ट चालू करिस, हमर मन के वो एक हिसाब रहिस। गिरधर साहू के द्वारा मोला ऐसे जवाब दे जाथे कि मोर प्रसिद्धि के कारण ते गाना रिलीज करत हे, तो ऐसे कुछ नहीं है। और संगवारी हो, ऐसे धोखेबाज, ऐसे धोखेबाज यूट्यूबर, ऐसे धोखेबाज इन्फ्लुएंसर, अपन थोड़ा सावधान रहो। जतेक डायरेक्टर प्रोड्यूसर मन हे, थोड़ा सोच समझ के, विचार करके, संयम बरत के, बाकायदा कॉन्ट्रैक्ट करके, क्लियरिफिकेशन करके कोई आर्टिस्ट ला लेवो, प्रमोशन करे, तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। आप मन ला ये वीडियो कैसे लगी, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। कलाकार के ऊपर का बोलना है, गिरधर साहू के ऊपर अपन कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। तब तक ले बने रहो सीजी नेट के साथ। कैमरा पर्सन राहुल के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद।